नाज़रीन वाक़िया कोटड़ी खां आगाह कयूं। कोटड़ी वेझो चोरी जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार थियल जवाबदार लाकअप मां फरार थी वियो आहे। साइट थाणे मां पुलिस जी मौजूदगी में चोरी जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार थियल जवाबदार मीर मुर्तज़ा सोलंकी लाकअप जा ताला टोड़े आसानी सां फरार थी वियो आहे। जिन त एसएसपी जाम शोरो जे हुकुम ते ड्यूटी में गफ़लत ऐं जवाबदार खे फरार कराइण ते हेड कांस्टेबल ज़किया सोलंकी ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। वाक़िया खां कई पिया कोटड़ी वेझो चोरी जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार थियल जवाबदार लाकअप मां फरार थियो आहे। साइट थाणे मां पुलिस जी मौजूदगी में चोरी जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार थियल जवाबदार मीर मुर्तज़ा सोलंकी लाकअप जा ताला टोड़े आसानी सां फरार थी वियो आहे। जॾहिं त एसएसपी जाम शोर जे हुकुम ते ड्यूटी में गफ़लत कंदड़ जवाबदार खे फरार कराइण ते हेड कांस्टेबल ज़किया सोलंकी ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे।